नारी हो कि सारी पीछे नारी। आज वही भारत के धरती हो साहब, जहां 5 बरस 7 बरस के लड़की से सामूहिक बलात्कार होके लगा। आ गैंग रेप करके लोग जान से मार देता, आगी में जार देता, धरती में गाड़ देता लोग। एको कृष्ण एको राम नहीं खनाव, आखिर का है? हाय रे दैवा इन सोनवा के देश रे कहाँ गईले गीता गांधी जी के उपदेश रे हाय रे दैवा इन सोनवा के देश रे। खोजना पकत ही मिली बाइबिल पुराण में हमरा देश के आदमी छोड़ी न पंछियों रहे ज्ञान में काग भुसुंडी कैसर रहले खगेश रे कौआ हमरा रामायण के कथा देश के कहे। हाय रे दैवा सोनवा के देश रे। हमारी दसवा में बड़ुए नालंदा आज कहे बुधिया में लाग गईले फंदा देखो डिग्री खाती लोगवा जाता विदेश रे हाय रे दैवा सोनवा के देश रे। आज का हो गई बा? अजय बेटी डुमराव निवासी भाई कुर से पुरस्कार बा, हार्दिक हार्दिक प्रणाम बा। पति बढ़ के अजय मास्टर कि आज शोराबा से सिपहिया नहीं बोलत मैया आर नहीं बोलत मैया माई हो धर्म से धरतिया बिया डोलत मैया चोरबा से सिपहिया नहीं बोलत मैया चोरबा से सिपहिया नहीं बोलत मैया। कराची निवासी संतोष यादव जी बड़े बड़े रुपए के पुरस्कार हार्दिक प्रणाम बा। संतोष यादव कराची निवासी पैक्स अध्यक्ष सुदामा सिंह जी की ओर से बड़े बड़े रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम कहे के बा। शोराबा से सिपहिया नहीं बोलत भैया माई हो धर्म से धरतिया बिया डोलत माई मोरे धर्म से धरतिया बिया डोलत यादव जी मखनिया पूर्व मुखिया के छोट भाई गुड्डू भाई कुर से बड़ी बड़ी पैक के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम भक्त कह गए माई आज हमार नाम आ जाई माई तो हमार ना जाई लोग कही कि फलनिया के बेटा के नाम मरा गई शिकायत तो हर माई जेकर नाम होला ओकरे बदनाम होला ई पूंजी तहार बा माई ऐसे कहे के बा। चढ़ल कल जुगावा के धन रे कलजू चढ़ल कलजू गावा के अरे पहराया माई बतिया आ कहलो न चढ़ल कलजू गावा
अबर भइले जबर सबर, अबर भइले जबर सबर, कतनाल कोही नहीं अनि बही ना। पूजा समिति की ओर से राजा यादव जी एगो माला से सम्मानित करब। गिरिराज के उवर्धन के पूजा तो सगरे होला इतना भक्त कहीं ना होला। अबर भइले जबर सबर, कतनाल कोही नहीं कहलो धनी जादव सलसला के धरती से बड़ी बड़ के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम कहे के मत बबुआ। एक राशि माननीय हमारा बड़े भाई संतोष यादव मुखिया जी बहुत बहुत रुपए के पुरस्कार देने हार्दिक हार्दिक प्रणाम। आज देखो जाता है मास्टर साहब किशोरवे फकीरावा खोल साधुए फकीरावा पहला खोल करे भैया। साधुए फकीरावा पहला खोल करे भैया। माने हमारा संतोष मुखिया गिरधर बनाव से बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार देने हार्दिक हार्दिक प्रणाम। साधुए फकीरावा पहला खोल करे भैया। ए माई होयो धर्म से धरतिया पिया डोलत रविंद्र जी वाली सुनबरसा के धरती से बड़ी बड़ी के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम। पश्चिम डरा हरिनारायण यादव जी की ओर से पुरस्कार में हार्दिक हार्दिक प्रणाम। सुदामा राम के माननीय संतोष मुखिया जी खोजे तनी अविलंब जाके मिलनी स्टेज के पीछे कहा स्टेज के पीछे चल जाए। सुदामा राम के संतोष मुखिया खोजे तनी भाई सुदामा सी पक्ष अध्यक्ष बड़ी बड़ी रुपया के पुरस्कार आ जा। ऐसन हो गई बा कि एगो नरवा भरे एगो नरवा भरे 4 गो के पानी चारों से आ एगो ना भरा। एगो नरवा भरे 4 गो के पानी चारों से एगो ना भरा। मास्टर मुना जुगवा अरे बाउरे क्या आइल भइले आयो सली नबा। मास्टर मुना जुगवा बाउरे क्या आइल भइले आयो सली नबा।
के आज तो मिसरी मिला के जहर घोलत मैया अच्छा जितेंद्र यादव झा बना अच्छा जितेंद्र भाई को से पुरस्कार बा 5% बना रहे एक राशि मुखिया मान्य संतोष यादव जी की ओर से बड़ी बड़ी के पुरस्कार हार्दिक मिसरी मिला के जहर घोलत मैया माई हो धर्म से धरतिया पिया डोलत अब बंदना दुगो भइल ढेर